हिक शहर में हिक सियाणो आदमी रहंदो हो। संदसि अकुल जी ॾाढी साख हुई। उनजो इहो दस्तूर हो त हर कंहिं सलाह लाइ कुझु न कुझु फी वठंदो रहंदो हो। हिकु ॾींहुं हिकु वॾो सौदागर आयो ऐं अची चयाईंसि, मूंखे का अकुल जी ॻाल्हि ॿुधाए। सियाणे खेसि 500 रुपया वरिता ऐं चयाईंसि, अॼु जो कमु सुभाणे न कजांइ। हाय दोस्तों, कीअं आहियो तव्हां सभु? आशा आहे त तव्हां सभु ठीकु हूंदा, जिते बि हूंदा ख़ुशि हूंदा। अदबी आतवार में तव्हांजो स्वागत आहे। कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे न कि असांजो एक्सीडेंट थी वियो ऐं असां पोइ रोईंदा आहियूं कि असां सां ईअं छो थियो, अलाए छा थी वियो। पर पोइ असां जॾहिं शांत दिमाग़ सां वेही सोचींदा आहियूं, थोरा थधा थींदा आहियूं, त पोइ लॻंदो आहे त वरी बि थोरे में बची वियासीं। त अॼु जी आखाणी हिन ते मदार रखंदड़ आहे ऐं हिन जो विषय आहे अकुल जी ॻाल्हि। जाम मस्तु आखाणी अथव, अचो त ॿुधूं। हिक शहर में हिकु सियाणो आदमी रहंदो हो। संदसि अकुल जी ॾाढी साख हुई। उनजो इहो दस्तूर हो त हर कंहिं सलाह लाइ कुझु न कुझु फी वठंदो रहंदो हो। हिकु ॾींहुं हिकु वॾो सौदागर आयो ऐं अची चयाईंसि, मूंखे का अकुल जी ॻाल्हि ॿुधाए। सियाणे खेसि 500 रुपया वरिता ऐं चयाईंसि, अॼु जो कमु सुभाणे न कजांइ। सौदागर इहा ॻाल्हि ॿुधी हलियो वियो। उन ॾींहुं हिकु जहाज अनाज ऐं कपहि जो भरियल ख़रीद कईं। नौकरनि सारो सामान गुदाम जे अंगण में लाहे रखियो ऐं पोइ घरु हलिया विया। सौदागर उन ई सभिनी खे सॾे चयो त मूं 500 रुपया ॾेई इहा ॻाल्हि सिखी आहे त तव्हीं बि अॼु जो कमु सारो पूरो करे वञो ऐं सुभाणे लाइ न रखो। नौकरनि जवाबु ॾिनो, असीं त थकिजी पिया आहियूं, बाक़ी कमु सुभाणे अची कंदासीं। पर सौदागर न मञियो ऐं उन वक़्तु पंहिंजे रूबरू अनाज ऐं कपहि डोड़ाए अंदरि रखायूं ऐं पोइ नौकरनि खे मोकल ॾिनई ऐं पाण बि घरु हलियो वियो। इत्तिफ़ाक़ जी ॻाल्हि आहे त उन राति आसमान ते बादल छाया ऐं खूब बरसाति पई। उन सौदागर जो हज़ारनि में माल बची पियो, पर जिन जो ॿाहिरि पियो हो उन जो सॼो ख़राब थी वियो। सुबुह जो सौदागर पंहिंजे नौकरनि खे सॾु करे चयो, ॾिसो, मूं तव्हांखे ठीकु थी करे चयो त अॼु जो कमु सुभाणे ते न रखिजो। मूं 500 रुपया ॾेई इहा ॻाल्हि सिखी आहे ऐं सच त 500 रुपयनि खां बि वधीक क़ीमती आहे। त ॾिसण जे मथां मदार आहे त तव्हां कीअं था ॾिसो कंहिंजी सलाह। त ख़ाली ॿुधी वेही रहंदा, सुम्ही पवंदा त किथां कमु हलंदो। उन वापारीअ सौदागर जे सलाह खे पंहिंजी ज़िंदगीअ में अमल कयो ऐं फटाफट पंहिंजो सामान नौकरनि खां अंदरि खणी रखईं। हिते इहा आखाणी पूरी थी वई। अगरि तव्हांखे वणी इहा आखाणी त लाइक कंदा, शेयर कंदा, सब्सक्राइब कंदा, नोटिफिकेशन बेल ज़रूरु वॼाईंदा ऐं कोई कमु सुभाणे ते न रखिजो। जेको कमु अॼु जो आहे उहो अॼु ई पूरो कजो। ठीकु आहे? हाणे मिलूं था ॿिए वीडियो में। कमेंट्स में तव्हांजो ज़रूरु इंतज़ारु रहंदो। थैंक यू, बाय।